पान को झाड़ो देख जणा तो 1 रुपयो ले, अर बिच्छू को झाड़ो देख जणा 50 पीसा ले। जणा थांकाले नाम कोई होशियार आदमी और बीके लागो पान। जाय बी झाड़ा देबाळा कने अर कियो, भाई झाड़ो देणो है? कियो देणो क्यां को है? कियो कांई कांई चीज को दे तू? जणा कियो मैं पान को दे द्यूं और बिच्छू को दे द्यूं। पीसा भाई कताक ले? कियो पान को झाड़ो दिरावे जणा तो 1 रुपयो ल्यूं। अर बिच्छू वाळो झाड़ो दिराणो होवे जणा 8 आना के मांय नाको निकळ जाए थारो। जणा बो कियो रे भाई म्हारे तो बो 8 आना वाळो ही दे दे। हाँ, बीच वाळो जई सकता। अब बीके लागेड़ो तो पान, अर के बिच्छू को झाड़ो दे दे। जणा बिण तो बो झाड़ा देबाळो, बीके तो काम ही वही। झाड़ो देबो चालू करियो, जणा कियो थोड़ो सो बीच के मांय रुक, म्हारी बात सुण ले। म्हारे यां थोड़ो सो बहम हो रियो है, जको बीच के मांय दो चार फटकारा बी कालूड़ा का ही दीजे। जको भजनां के बीच बीच के मांयने चाय पाणी का ही फटकारा तो कणा कणा लाग दिया करो। सही है।